आइला बारात करे आके हमसे बात करे मांगे में मोबाइल नंबर लगातार हाथ धरे कि गोरी फूला छड़ी बाड़ू आय अपना पापा के परिवार कि गोरी फूला छड़ी बाड़ू आय अपना पापा के परिवार। अभिजीत ज्यादा है इसको देख कि लगलू पसारे तू तपाक पियर फराक वाली। आज तिलक में हमने कहल तो बियाह हो गाना गुन हो जाओ है ना यही से तहरा के इंटरेस्ट देख के आइला बारात करे आके हमसे बात करे अरे मांगे में मोबाइल नंबर लगातार हाथ धरे कि गोरी फूला झाड़ी बाड़ू आ पापा के परिवार कि गोरी फूला झाड़ी बाड़ू आ पापा के परिवार अलगलू पसारे तू तपा पियर फराक वाली जगा जमाना आइला बारात करे आके हमसे बात मांगे में मोबाइल नंबर लगातार हाथ धरे गोरी फूला झाड़ी बाड़ू पापा जी के परिवार गोरी फूला झाड़ी बाड़ू पापा के परिवार गलू पसारे तू तपा पियर फराक वाली जगा जमाना इनकर जब पैसा ना खत्म हो जाता तब तू जैसे हिलवा ना कौन सा उनसे काहे पूछता है ना बताई पक्का बूहे गाय में कतना दिन से एगो लइका के एकरा बाद कतना दिन से एगो लइका के लग तेरा में हमला लग तेरा में हमला सोचले रही आई लव यू सोचले रही आई लव यू तले कर दे बाबा तले कर दे बाबा कतना दिन से एगो लगने में अरे नहीं यार पहले गलती से ना पहले गलती कर लिया जाए अरे हाँ भाई कि गलती से ये जान टकरा गई हो गलती से ये जान टकरा गई हो गलती से कि लड़की के देखी पगलाया बड़ा लगे कि भड़क के आया बड़ा कहत इशारा बारू कहत आवारा बारू कहत इशारा बारू बुझो आवारा बारू अब भड़केलू कैलो प मजा कि भड़केलू कैलो प मजा पियर फराक वाली
लगने में हमर हो जा तो जाने ही अगले में लगने में हमर हो जा तो जाने ही अगले में कि हमके पटावेला फूलवे से मार चला के रसगुल्लावे से आगे आगे आंसू खाई है पीछे पीछे आंसू खाई है आगे आगे आंसू खाई है पीछे पीछे आंसू खाई है अपावन के मान दिहतुरा बिरह मिला दो हमरा के कि पावन के मान दिहतुरा यार भरा वाली